Disclaimer: We strongly support Article 19 of Indian Constitution about freedom of speech and expression. We respect all religions. Our intention is not to hurt anyone's religious or social sentiments. This video, including examples, images, and references, are provided for entertainment and educational purposes only, and channel does not promote or encourage any illegal activities. Our aim is only to awaken the society. جو محمد صاحب ہیں جی وہ نوری ہیں یا مادی ہیں؟ سر بے شک نور ہے، مگر اللہ کا خود کا ذاتی نور اللہ نے ان کو ایسا نہیں دیا کہ یہ لو بھائی میرا نور لے کے آپ وہ چلے جاؤ۔ سر ہاں میں ابھی آپ کو دوبارہ سے بتاتا ہوں، جی اگر محمد صاحب نوری ہیں جی تو اس کا مطلب ہے وہ ہیومن نہ ہوئے، وہ تو اینجل ہوئے، نہیں سر، کیونکہ نور سے تو صرف اینجل بنے ہیں۔ ایک سیکنڈ سر، تو اب اس میں ہم کیا کر لیں گے معلوم سر؟ کیا کر لیں گے؟ ایک منٹ، جیسا کہ سر اب دیکھیے یہاں پر نمبر 23 چیپٹر میں بول رہے ہیں 19 میں گاڈ از ناٹ پھر وہی بات، پھر وہی بات، بتا رہا ہوں سر، آپ پھر وہی بات آپ کو یار پہلے بھی تین دفعہ سن رہے ہیں آپ سر؟ ایک ہائے ہائے سر ضرورت نہیں ہے نا سر، محمد پہ ہم بات کر رہے ہیں، بائبل میں محمد ہے تو آپ بات کر لیں، اگر نہیں ہے تو چھوڑ دیں۔ بائبل میں نور محمد کی بات ہو رہی ہے، آپ بائبل پہ جا رہے ہیں۔ آپ کو اسی کا ریفرنس دے رہا ہوں سمجھانے کے لیے، لاسٹ ہم جب ایکسپلینیشن دیتے ہیں اگر وہاں پہ محمد ہے تو بات کریں ورنہ نہیں کریں۔ جی رک جائیے، دیکھیں یہاں پہ کوئی کرسچن نہیں ہے سوائے میرے، آپ کرسچن اور یہاں پہ آپ کو وہاں پہ آنا ہے تو میرے چینل پہ آئیے گا، اس طریقے سے نہ کریں۔ ابھی مجھے یہ بتائیے کیا محمد صاحب نوری ہیں کہ نہیں؟ سر بے شک نور ہے، مگر خود کے اللہ کا ذاتی نور میں اس کو نہیں بتا سکتا کیا سر، کیونکہ میں پڑھا نہیں ریفرنس دینا، جی ریفرنس اتنا نہیں پڑھا ہوں سر، میں وہی بتا رہا ہوں۔ پھر ریجیکٹ نہ کریں، پھر آپ سمپلی کہیں، سنیں، پھر آپ سمپلی کہیں میں نہیں پڑھا ہوں، میں پڑھ کے آؤں گا اور پھر میں آپ سے مزید بات کر لوں گا، پھر آپ اس پہ مت جائیں۔ جی ٹھیک ہے، یہ میں ہو گیا نا؟ جی پھر آپ پھر میں کوئی بھی اسٹیٹمنٹ نہیں دینا چاہتا ہوں۔ ایگزیکٹلی دیکھا، یہ ایک اچھا طریقہ ہے۔ پھر ہم اپنے بھائیوں کو کہتے ہیں جو اس طرح سے بتاتے ہیں، ہم نے کہتے ہیں یار کوئی بات نہیں، نو ہر کوئی سب کچھ پڑھ کے نہیں آتا، لہٰذا آپ ہوم ورک لے لو، نیکسٹ ٹائم آنا اور بات کر لینا۔ جی میں آپ کو اسی پہ بات کرنے کے لیے آیا تھا سر، تاکہ آپ کی بھی تھوڑی بائبل کی، آپ جو جس طرح سے بائبل سے بھاگتے ہیں سر، میں تھوڑا سوچا کہ آپ سے ہی کچھ بائبل سر کے اوپر بات ہو جائے۔ بائبل سے بھاگتا نہیں ہوں، ٹھیک ہے، لیکن میں ایک مسلمان سے بائبل پہ بات نہیں کرتا۔ کیوں نہیں کرتا آپ سن لیں، اب میں بتانے لگوں نا، آپ کے کیوں سے پہلے بتانے لگوں، کیونکہ مسلمان بائبل کو جب پڑھتا ہے نا تو وہ بار بار بائبل میں اللہ کو گھسا دیتا ہے، ٹھیک ہے، اور بائبل میں اللہ نہیں گھس سکتا، ٹھیک ہے۔ جب تک آپ اسلام کا چشمہ نہیں اتارتے نا، آپ بائبل پہ میرے ساتھ کلام نہیں کر سکتے، دیٹس دا پرابلم۔ کیونکہ مسلمان بائبل پہ صرف اس لیے بھاگتا ہے جس وقت اسے ہوتا ہے کہ میں نے اس ڈسکشن کو چینج کرنا ہے اور ریورٹ کرنا ہے۔ نہیں سر، میں ویسا نہیں ہوں، میں آپ کی بات ختم کر کے ہی وہاں جاؤں گا۔ نہیں، ورنہ بائبل کے اوپر بھاگنے کی کوئی تک نہیں ہے۔ کیوں؟ کیونکہ بائبل کو قرآن کہتا ہے کہ یہ ہدایت کی کتاب ہے، جی ٹھیک ہے۔ جب قرآن کہہ رہا بائبل ایک ہدایت کی کتاب ہے، تو پھر کسی صورت میں بائبل پہ بھاگ کے کوئی چیز وہاں سے ریپرزینٹ کرنے کی نہیں، یا وہاں پہ چینج کرنے کی آپ کو ضرورت نہیں ہے۔ پرابلم یہ آتا ہے کہ جس وقت میں بائبل پہ مسلمانوں سے بات کرتا ہوں، جب ان کے پاس کوئی آرگیومنٹ نہیں رہ جاتا نا، تو میری تمام ڈسکشن کا لبے لبا پتہ کیا دیتے ہیں وہ، یہ تو کرپٹ آیت ہے، بات ختم ہو جاتی ہے، جی کرپٹ آیت ہے۔ اوکے، جو میں نے ڈسکشن کی پچھلے آدھے پونے گھنٹے میں وہ گئی بہاڑ میں، کیونکہ جب آپ نے آیت کو ہی نہیں ماننا اور آپ نے کہہ دینا یہ کرپٹ ہے، تو پھر ڈسکشن کا فائدہ کیا؟ There is no benefit in having this discussion۔ تو اس وجہ سے میں ایک مومن کے ساتھ بائبل پہ بات نہیں کرتا جب تک کہ وہ اسلام کو چھوڑ نہ دے، وہ کہہ نہ دے کہ ہاں میں نہیں مانتا، کیونکہ محمد صاحب 600 سال کے بعد ایک ایسے علاقے میں آ گئے جہاں پہ کبھی کوئی پروفٹ نہیں تھا۔ جی اسی لیے نہیں تھا، کیونکہ بائبل میں خود ہم دیکھ سکتے ہیں سر، ایک پروفٹ آئے گا جو مکے میں آئے گا سر، اور وہاں کے یہودی تو دعا کرتے تھے کہ اللہ وہ آخری نبی کو بھیج دے تاکہ ہم اس نبی کو لے کر ان کے اوپر مسلط ہو جائیں اور ان سے جیت جائیں۔ یار آپ میرے خیال میں ذاکر نائک کو بہت زیادہ سنتے ہیں۔ نہیں سر، ذاکر نائک کو تو میں تو گالیاں دیتا ہوں سر الٹا۔ تو بریلوی ہے نا یہ؟ نہیں سر، بریلوی نہیں ہے، بیسیکلی بتاتا ہوں۔ سن لیں، یہ جتنے بھی آپ میرے پاس پوائنٹس لے کے آئیں گے نا، وہ سارے آپ کو پتا ہے کہ سارے کے سارے ریجیکٹڈ ہیں۔ کیوں؟ کیونکہ بائبل میں کسی بھی جگہ کے اوپر سعودیہ عربیہ کے یہ ساؤتھ والے ایریے کا ذکر نہیں ہے، اگر میں بتایا اور جو اونلی تھنگ آپ لے کے آئیں گے وہ قدار لے کے آئیں گے،
جی اور اس کو بھی کانٹیکسٹ میں سارے لوگوں نے جو biblical scholars ہیں جی انہوں نے جو کہ biblical scholars جو کہ یہودی ہیں جی انہوں نے بھی کہا ہوا ہے کہ یار یہ کیا بکواس ہے، سر کدار اپ یہودی تو نارتھ میں کہیں پہ، ان کو جیزس کو بھی نہیں مانتے نا سر؟ یار سن لو ذرا پہلے میری بات، کتاب یہودیوں کی ہی ہے نا، جی انہی سے سنو گے نا جی کہ یہودیوں کی کتاب کی تفسیر تم کرو گے، کیا نہیں دماغ صحیح ہے یار؟ میں مسلمان کو نہیں مانتا لیکن میں اس کی تفسیر اسی کی کتاب میں سے لیتا ہوں نا، اپنے پاس سے تو جی نہیں نہ کرتا. میں بھی وہی کر تو رہا ہوں سر، میں تو بھی تم بائبل سے کون ہی لے ہوتے رہا ہو؟ ہوں. تم جی کون ہوتے ہو اس کی تفسیر کرنے والے؟ دیٹس دا تھنگ، یہی سب سے میجر پرابلم ہے ہمارے پاس جی کہ آپ جیسے مسلمان جب آتے ہیں جی وہ کہتے ہیں یہ آیت ہے ہم، اس کی تفسیر میں اپنی مرضی سے کروں گا. کدار ہم، جو کہ کبھی نیچے تھا ساؤتھ میں تھا ہی نہیں، جی ٹھیک ہے، جو جی کہ 8ویں صدی عیسوی میں 9ویں صدی عیسوی میں میپ کے اوپر کدار نیچے آیا، ٹھیک جی ہے، جی اس کو مانو. جی لیکن پری سینچری، پری ہم، بی سی ای، ٹھیک جی ہے، 400 سال 600 سال 800 سال بی سی ای، جی جب کدار نام کی کوئی چیز نیچے ڈاؤن ساؤتھ میں تھی ہی نہیں لیکن جی اپ نارتھ میں تھی، اس جی کو نہیں میں مانوں گا. ہم، میں اس کو مانوں گا، کیوں؟ کیونکہ میرے کسی اسکالر نے کہہ دیا ہے اس کو میں نے ہم، اس طریقے سے پڑھنا ہے. تو ہم، فار دا لو آف جو بھی خدا کو تم مانتے ہو ہم، پہلے اس چیز کو سمجھنے کی کوشش کرو. ہم، ایک قرآن کی اگر تفسیریں میں بنانا شروع کر دوں نا تو میں یہاں پہ وہ کر دوں گا جس کی انتہا کوئی نہیں، ہم، ٹھیک ہے. لیکن میں آپ لوگوں کے اسکالرس کی تفسیر قرآن کی آیات کے ساتھ دکھاتا ہوں اور آپ لوگوں کے اسکالرس کیا کہہ رہے ہیں وہ دکھاتا ہوں. جی سو اف یو وانٹ ٹو ڈو سم تھنگ آن جی دا پروفیٹک ورڈس، جی پلیز گو ٹو دی شباد، جی خباد. جی خباد جو ہے، جی میں آپ کو لنک دے دیتا ہوں. جی خباد جو ہے جی وہ جوئش تفسیر کی ویب سائٹ ہے، جی خباد، ٹھیک ہے. جی آپ وہاں جائیے، وہ ہم، پڑھیے، پھر ہم، دیکھیے وہ کیا کہہ رہے ہیں. جی میرے پاس جو ہے نا یہ اپنی مرضی کی تفسیر مسلمان اسکالرس کی لکھی ہوئی 19ویں صدی کی، 18ویں صدی کی، 17ویں صدی کی مت لے کے آئے. ہم، ٹھیک ہو گیا؟ آئی جی ہوپ آئی ایم کلیئر آن دیٹ. جی چلیے سر، میں اس پہ وہ نہیں بول رہا تھا، میں بول رہا تھا سر جو بائبل میں کانٹرڈکشنز ہے یہ چیزوں پہ آپ کیوں بات نہیں کرتے سر؟ آپ تو قرآن پر تو اتنے اسٹریمز کرتے ہیں، ایک آ جائیے ہم دونوں مل کر میرے چینل پہ کر لیتے ہیں سر بائبل میں کانٹرڈکشنز کے اوپر. سر بائبل میں جو کنٹرڈکشنز ہیں نا وہ بہت جی اچھی کنٹرڈکشنز ہیں، جی آپ ان کو وہاں رہنے دیں. مجھے جس جی دن آپ اسلام میں سے یہ جی ال ٹالرنس ختم کر دیں گے نا میں جی اسلام پہ اسٹریم لگانا بند کر دوں گا. اوکے سر، تو ہم ٹھیک ہے، بائبل میں بھی دیکھ تو لیتے ہیں انٹالرنس کہاں پر ہے، بتاؤ ایک آدھ ورس جو سر آپ غور آپ کرنا مجھے، چاہیں گے. ہاں آپ مجھے بتائیں وہ جس کو میں جی مانتا ہوں. جی مجھے یہودیوں کی نہ لے کے آئی گا کیونکہ آپ نے خود کہہ دیا یہودی تو جیسس کو مانتے نہیں ہیں، جی اور میں نے اسی لیے کہا تھا جی مجھے آپ بتا دیجئے کہ جیسس نے کہاں پہ کہا کہ جی قتل کر دو مرتدوں کو. جی اب کوئی میں بتا رہا ایک ہوں. جگہ جہاں پہ جیسس نے کہا ہو مرتدوں کو قتل کرنا ہے، ٹھیک ہے کس نے کہا ہو؟ جی نیو ٹیسٹمنٹ. جیزس پلیز. جی ہاں جی. جی ڈیوٹرنمی میں ڈیٹرانومی جو ہے وہ یہودیوں کے ٹائم کی لکھی ہوئی کتاب ہے یا جی نیو ٹیسٹمنٹ ہے؟ اولڈ ٹیسٹمنٹ. اوکے، میں نے ابھی آپ نے کیا کہا تھا کہ یہودی جو ہیں وہ تو مانتے ہی نہیں جیسس کو، اور صحیح میں کس کے اوپر چلتا ہوں؟ جی ڈیٹونمی کے اوپر میں چلتا ہوں، ڈیٹونمی کے لاز کے اوپر چلتا ہوں، یا میں نیو ٹیسٹمنٹ کے لاز کے اوپر چلتا ہوں؟ نیو ٹیسٹمنٹ. اوکے، سو آپ دونوں بھی مانتے ہیں نا سر؟ آپ مجھے وہ کرسچنس دیں. تو دونوں بھی مانتے ہیں نا؟ نہیں اچھا، آپ کو بیسک اے بی سی ڈی کا ہی نہیں پتا، پھر اس کا مطلب ہے اچھا نہیں سر، کرسچن تو دونوں کو نہیں مانتے. آپ میرے ساتھ ڈیبیٹ کرنا چاہتے ہیں جی اور آپ کو یہ بھی نہیں پتا کہ کرسچن کس بات کو مانتے ہیں کس کو نہیں مانتے ہیں. سر آپ یہ بتا دیجئے اولڈ ٹیسٹمنٹ کو آپ مانتے ہیں یا نہیں مانتے؟ اولڈ ٹیسٹمنٹ اس ٹائم کے لیے تھا، اچھا تو ابھی اس کے بعد اپلیکیبل نہیں. نہیں ہے؟ اولڈ ٹیسٹمنٹ ہمارے اوپر اطلاق نہیں ہوتا. چلیے ٹھیک ہے، ایک سوال کرتا ہوں سر، اس کا آپ جی سیدھا سے سیدھا جواب دیجئے، گھمائیے جی ہمارا. جی. آپ ہیلو عیسیٰ علیہ السلام کو کیا مانتے ہیں، جیزس کو کیا مانتے ہیں؟ اوکے، اب یہ دیکھیں یہ جلیبی بھائی آ گئے، سوری جی جلیبی کہہ رہا ہوں، یہ غالب بھائی. غالب غالب صاحب. جی بھائی. ہاں جی غالب صاحب آ گئے. اب آپ نے جب اس لیول کے اوپر ڈیبیٹ کرنی ہے نا میرے ساتھ تو جی آپ آئیے گا میرے سر چینل پہ. یہ بھاگیے چینل کیوں، اس ابھی چیز ایک کے لیے نہیں چھوٹا ہے. سا ایک ہی سوال ہے سر، آپ اس جیزس کو کیا مانتے ہیں، کو خدا مانتے ہیں ایکول یا خدا کا بیٹا؟ کو ایکول ود دا فادر، کو ایکول ود دا فادر، جی اچھا فرحان کو بھائی، ایک سیکنڈ ایکول بھائی، ود دا فادر، تو کو ایکول ود دا فادر، کو تو یہ فادر ایکول. ہیں؟ نہیں سر ایک منٹ، یہ کیا فادر ہیں یا سن ہیں یا یہ بھی خدا ہیں، آپ کا کیا ہے؟ آپ کا آپ ابھی اپنی خاتون کے ساتھ انگریزی میں بات کر رہے تھے. جی کو ایکول ود دا فادر کا کیا مطلب ہوتا ہے؟ ٹو ایکول ود دا فادر، تو ایک او سیم ہے سی دونوں، او سی او کو کو ایکول، ایکول. تو وہی ہے نا سر، دونوں برابر ہیں. اوکے، سو برابری میں اگر ہم بات کر رہے ہیں جی اس کا کیا مطلب ہوتا ہے؟
एक ही हो गए ना दोनों सर, तो जो एक ही वो हो गए? बोलेंगे अच्छा, जी, आपका आपके हिसाब जुड़वा से भाई, जी आप और आपका जुड़वा भाई वो को इक्वल हैं जी अपने वालिद की इंसेस्ट्री के अंदर, इनहेरिटेंस के अंदर। जी क्या ये एक ही हैं या दो हैं? सर, आप जैसा मानते हैं दो हैं ओके, बट एक है दैट्स बोलते इट, आप लोग, दैट्स इट, सही है? दैट्स इट। आई थिंक यू आर डन। नहीं अब आप सर, जो है ना आप सिर्फ और जो सिर्फ बोलते हैं, एक सेकंड, जलेबी अच्छा बना रहे नहीं हैं। फरहान सर आप भाई, भागिए मत ए- सर, 1 मिनट रुक जाइए। एक मिनट, यहाँ एक पर मिनट, एक मिनट फरहान भाई, मुझे म्यूट करना पड़ा आपको। जी आई एम रियली सॉरी, लेकिन आपको चैनल के रूल्स पता होंगे शायद, सर आपने कई देखिए, बार ये एक वीडियो फंस मेरी। रहा है तो एक भाग रहा है सर, 2 मिनट मुझे टाइम दे दीजिए इनसे बात करने नहीं के लिए। बस रहे, नहीं, एक भाग मिनट, रही है। सर 2 मिनट मुझे टाइम दे दीजिए बात करने के लिए। नहीं, आपको हमने 1 घंटे सिर्फ के 2 मिनट ऊपर बोला दिया है मैंने, सिर्फ 2 मिनट। यार। नहीं नहीं नहीं, 1 मिनट रुको, 1 मिनट रुको भाई, थोड़ा म्यूट अनम्यूट मत करो प्लीज, मेरी बात पहले सुन लो आप। हमने आपको 1 घंटे के ऊपर बात करने का मौका दिया है। ऐसा नहीं करे कि आपको मौका नहीं दिया है। आप इस्लाम पे रह के बात करें, अभी और 1 घंटा बात होना है तो 1 घंटा हम और रुक जाएंगे, कोई मुश्किल नहीं। आप इस्लाम पे रह के करिए ना, इस्लाम को आप डिफेंड नहीं कर पा रहे अभी, जो आपको तो बाइबल की तरफ जाना पड़ रहा है, क्रिश्चियनिटी की तरफ जाना पड़ रहा है। क्या जी सर, समझी जाए, आपकी जी बौखलाहट समझी जाए या क्या नहीं, समझी जाए? एक मिनट इस्लाम मैं पे रहे बताता ना हूँ। आप। मैं सर यहाँ अब आया आप ही नहीं, पहले ही मैं बोल दिया था, मैं यहाँ पर कोई इस्लाम के ऊपर बात करने नहीं आया, मैं एडम भाई से बात करने आया, तो ये क्लियर अच्छा हो गई सर इस्लाम पहले पे ही। ये जी 1.5 यार घंटे से फरहान ये भाई, इस्लाम को डिफेंड कर रहे थे। हेलो हेलो। अरे भाई, मैंने आपको एडम भाई पहले ही का बोल दिया था चैनल सर। है। यहाँ पर 1 मिनट सर, बीच में मत बोलिए। एडम भाई, यहाँ पर जीसस बोल रहे हैं कि आई केम टू फुलफिल दी लॉ ऑफ मूसेस, डोंट थिंक आई केम टू डिस्ट्रॉय बोल के। अरे भाई यार इसमें अभी सुनो, आपने, आप यार लोग यहाँ बेवकूफ नहीं बैठे अभी, हैं, ठीक है? हाँ, ये हाँ ये जो बात है ये मैं ऑलरेडी आप जैसे बहुत सारे जी अनपढ़ जाहिल लोगों को बता भी चुका हूँ, और जी इसके ऊपर 3600 चैनल्स में लिखा हुआ है जी कि वो फुलफिल करने आए थे जी प्रोफेसीज जी प्रॉफिट्स को, जी नॉट टू गिव यू द लॉ। उसी हम्म, चैप्टर में, ये मैथ्यू चैप्टर 5 की आप मुझे आयत नंबर 10-11 बोल रहे हैं, उसके बाद बाकी चैप्टर भी बोल दें, उन्होंने सारे कानून चेंज भी कर दिए। तो जी। यार प्लीज बच्चों वाली बातें ना करो, मैंने कहा है ना मेरे चैनल पे आना। तो ये कॉन्ट्रडिक्ट करिए ना सर, क्योंकि यहाँ एक पे यार बोल रहे तुम्हारा हैं, दिमाग खराब है। नहीं एक पे बोल रहे एक हैं सेकंड, तुम डोंट थिंक आई सुनते नहीं हो, नॉट केम टू तुम्हारे कानों डिस्ट्रॉय। में चवन्नियां हैं, तुम्हारे कानों में चवन्नियां भर गई हैं अब अब एकदम क्यों से। चीख रहे हैं सर? मैं तो आराम से बात चवन्नियां कर भर रहा हूँ। गई हैं? अब नहीं, देखिए सर, आप तुम्हें बौखला मैंने गए 10 हैं तो दफा चीख बोला रहे है, हैं। नहीं सर, तुम्हें आप मैंने बौखला 10 गए तो दफा बोला है जी कि मेरे चैनल पे आना और जी बात कर लेना। मैंने तुम जैसे बहुत सारे लोगों को कुछ पढ़ाने की कोशिश की हुई है वहां पे, जी जी लेकिन आप जैसे लोगों को समझ नहीं आ सकती, जी क्योंकि आप लोग सिर्फ एतराज उठाने आए हुए हो जी। और कुछ नहीं। लेकिन वहां पे क्लियर लिखा है। सेम आप भी वही कर रहे हैं ना सर, एतराज आप भी तो एतराज ही उठा रहे हैं। अबे गधे ना बनो हाँ डेट, अब देखिए प्लीज, सर आप वहां गधे पे बोल रहे हैं। एज इट इज लिखा हुआ है, मेरे चैनल पे आना, मैं आपको आ पढ़ा जाइए सर, दूंगा। आप डेट फिक्स कर लीजिए। मैं हर सैटरडे को लाइव यार आता सैटरडे होते हैं भाई फरहान भाई, जी आप क्या जाकिर नायक है जो आपके लिए डेट फिक्स किया जाए? जो नहीं फिक्स सर, डेट है आपकी उस बता पे रहा हूँ। आप। नहीं सर, ये देखिए नहीं, आप मेरे ऊपर एक थोप मिनट, रहे एक हैं। मैं मिनट, बता रहा हूँ, आप लोग जब फ्री होंगे जब मुझे बताइए सर। नहीं इसका मतलब ये नहीं है कि मैं फ्री नहीं, होऊंगा तो आ जाऊंगा। नहीं सर, आप डेट फिक्स हाँ कर तो लीजिए, मैं आ जाऊंगा ना। नहीं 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 नहीं, फरहान भाई रुको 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 रुको, सुनो मेरी बात। जी ऐसे हाइपर मत हो प्लीज। नहीं, हाइपर मैं नहीं हो रहा हूँ सर, ये एडम, हो रहे हैं गधे गधे हाँ बोल तो रहे हैं। मैं तो गधा भी नहीं नहीं बोला नहीं उनको। नहीं नहीं नहीं, मैंने कहा रुको है ना गधे रुको। मत बनो, मैंने ये नहीं कहा तुम तो गधे। वही बोल यार रहा हूँ सर। सुनना भूल गए हो यार, तुम क्या नहीं सर, करते हो आप यार, मुझे सुनो। गधे मत बनो बोल रहे हैं, मैं तो आपको यही हाँ नहीं बोला ना सर। एग्जैक्टली, मैंने आप यही देखिए बोला। गुस्से में आ जा रहे हैं, बाइबल के ऊपर आती, बाइबल भाईजान इंटरप्रिटेशन से क्योंकि लेके आप गुस्से में आ जा रहे हैं। इस चैनल का रूल नहीं है, तुम्हें 10,000 दफा पहले से बोला है, इस चैनल का फरहान रूल भाई, नहीं है ये वहां तो ना। आप शुक्र मनाओ कि जितना आपने बाइबल पे बात किया ना, उतना भी मैंने आपको बोलने का मौका दे दिया, जी वरना दूसरे कॉलर्स को हम एक लफ्ज के बाद जो है ना आगे बोलने भी नहीं देते। इसीलिए नहीं थे सर, तो मालूम है फंस जाएंगे फिर। नहीं नहीं नहीं, 1 मिनट भाई, फंस जाएंगे नहीं, ठीक सुनो, ये जो चैनल है ना, ये क्रिश्चियनिटी का चैनल नहीं है, ऐसी बातें ना करो प्लीज। जी आपको ये बिल्कुल कहा जा रहा है कि आपको बात करना है बाइबल पे, क्रिश्चियनिटी पे करना है, आप एडम के चैनल पे जाके करो, जी और सैटरडे उसका स्ट्रीम होता है, ज्वाइन करो उधर, जी बेशक आ जाऊंगा सर। है ना। लेकिन खैर इतना तो ये आज साबित हो गया है जी कि हमारा जो एक्चुअल टॉपिक था उस पे आपके पास कोई लॉजिकल आर्गुमेंट नहीं था, आपने कहा उधर भी। और जी दूसरा जो एडम से आपकी बात हुई, जी उसमें भी आपके पास कोई लॉजिकल आर्गुमेंट्स नहीं था, जहां जहां आप लेके गए वहां वहां आपको जवाब मिला। और जी वो जो हदीस में प्रॉफेट हजरत मोहम्मद साहब की जो प्रोफेसी गलत जी साबित हुई, उसके जी बारे में भी आपको अभी होमवर्क लेके जाना है, उस पर तहकीक करना है। जी बेशक काश करें। आप बाइबल पे जो इतने सवाल कर रहे हैं, उसके जी बदले अगर कुरान और हदीस को ही थोड़ा अच्छे से पढ़ लेते
تو کم سے کم آج آپ بائبل کے بارے میں بات کرنے کے بجائے اس حدیث کا جواب دیے ہوتے. بے شک میں سر پڑھ لیا ہوں الحمدللہ، میرے کو بہت چیز مل گئے ہیں. اگر پروفیسی کی آپ بات کر رہے ہیں، میں ایک پروفیسی اور ایک بتا دوں گا. صحیح مسلم کی حدیث کھول کے سر 253 رک جاؤ بھائی، رک جاؤ. پہلے ابھی تک کا جو آپ نے ہوم ورک لیا ہے نا وہ ابھی آپ کمپلیٹ کریے، ٹھیک ہے. ہاں وقت بھی کیونکہ انڈیا میں 4:40 ہونے آ گئے ہیں. جتنا آپ نے ہوم ورک لیا ہے پہلے کمپلیٹ کر لیجیے. ہماری اسٹریم تو چلتے رہتی ہے بھائی، چلتے رہے گی. صحیح بات ہے، یہ ایک کر کے ختم کر دیں گے سر. صحیح مسلم کی ایک یہ حدیث کھول لیجیے، اس کا ختم کر دیں گے. نہیں یار سنو بالکل نہیں. ایک پروفیسی جس میں محمد صاحب جو ہے وہ غلط ثابت ہو گئے، پہلے آپ اس پہ ہوم ورک کریے، اس کے بعد دوسری پروفیسی پہ جانا. کر لیں گے، صحیح بات ہے، میں کر لے کیا تو نہیں بول کر نہیں بول رہا ہوں، بٹ یہ ایک حدیث آپ کھول دیجیے، ہم اس پہ ایک بات کر کے ختم کرتے ہیں. نہیں نا فرحان بھائی، ایک پہ جب ثابت ہو گئے کہ غلط ہے تو دوسرے میں جانے کی ضرورت ہی کیا ہے؟ سر وہاں پر آپ لوگ کی آپ کے حساب سے، ایک منٹ، ہمارے حساب سے اور جو ہم نے پیش کیا اس کے حساب سے تو غلط ثابت ہو گئے. اس کا آپ کے پاس جواب نہیں ہے. آپ نے کہا کہ میں نے یہ پہلی بار سنا ہے. آپ اس پہ تحقیق کریے، پہلے اس کو صحیح ثابت کریے، پھر دوسری پروفیسی پہ جائیں گے. ٹھیک ہے، تو آپ تحقیق کر کے آئیے میرے بھائی، کوئی مشکل نہیں ہے. زندگی باقی ہماری رہی تو ہم ہر جو ہمارا ٹائمنگ ہے اس کے حساب سے ہم سٹریم کرتے جائیں گے. اور بائبل پہ آپ کو چرچا کرنی ہے، ایڈم کے چینل پہ جائیے، شوق سے کریے. ٹھیک ہے غالب بھائی، آپ کا ای میل دے دیجیے نا. بھائی جان چینل پہ آئیے، آپ کو پتا میرا چینل کہاں ہے؟ جی پتا وہیں پہ جہاں پہ آپ نے گالیاں نکالی سیم وہی چینل ہے، آپ آ جائیے گا وہاں پہ. تو کیا سیٹرڈے ٹائمنگ کو سے آپ 9 کریں بجے گے؟ لائیو اگر آپ آتا ہوں. تھوڑا بتا دیجیے تو میں اس ٹائم پر فری ہو جاؤں گا، کیونکہ دیکھیے آج مجھے جاب پہ جانا تھا، بٹ میں نہیں سر گیا. ہر کسی کو پتا ہے 9 بجے پاکستان اسٹینڈرڈ ٹائم میں اپنے چینل پہ سیٹرڈے کو لائیو جاتا میرے کو ہوں. نہیں معلوم سر، آپ جب فرسٹ ٹائم بھی بولے میں آپ کو پہچانتا بھی نہیں تھا، بٹ آپ پھر بھی مجھے اس طرح سے بول دیے کہ میرے آتے ہی بھاگ رہے ہیں. میں خدا کی قسم کھا کے بول رہا ہوں، میں آپ کو نہیں پہچانتا تھا. سیٹرڈے 9 بجے. اوکے سر، میں لائیو جاتا ہوں. جی اوکے فرحان. اور میں آپ سے یہی سجیسٹ کروں گا جی کہ جس تحمل سے اور جس اچھے طریقے سے آپ نے آج بات کی ہے جی اسی طریقے سے آپ ایڈم کے ساتھ اس کے چینل پہ بھی بے کرنا. شک، بہت اچھی جی گفتگو بے ہوگی. شک سر. جی اس طرح میں کیا ہو گیا ٹھیک تھا ہے، معلوم سر، دیکھیے میں ایک آپ کو تھوڑا سا بتاؤں. میں 2 سال پہلے ہی اسلام کو پڑھنا اسٹارٹ کرا اور اس کے بعد میں اپنایا سر. تو جب پڑھتے پڑھتے میرے پاس یہ بھی نہیں تھا سر، ابھی اسلام کو پڑھتے پڑھتے اتنا صبر لایا ہوں الحمدللہ، اور صبر لا لیں گے انشاءاللہ. میرے کو معلوم تھا میں غلطی کیا ہوں، انتہائی اس وجہ سے میں افسوس کی ریپینٹ کر بات، لیا میری غلطی کو. ہاں جی میں انتہائی مانتا ہوں میں افسوس کی غلطی کیا. بات ہے کہ آپ نے اپنی گنی چنی علماء کو پڑھا جو آج کل کے ہیں ماڈرن، اور آپ نے پچھلوں کو نہیں پڑھا اور آپ نے اس کو ایکسپٹ کر لیا. نہیں سر، ہم پچھلوں لوگوں نے جب پڑھا تو ہم نے اس کو ریجیکٹ کر دیا جی کیونکہ موریلٹیز اسلام کے اندر نہیں ہیں. جی جی اور آپ صحیح بات اور تمام مسلمان صرف اور ہے. صرف جی ٹرینٹی کے اوپر اٹیک کرتے ہیں جی اور کسی جی چیز پہ اٹیک نہیں کرتے. اور آپ کے ساتھ یہی سب سے میجر پرابلم ہے، جی کیونکہ آپ لوگوں کو امب کا نہیں پتا ہوتا اس بارے میں کہ وٹ اٹ جی از، جی اور آپ اسلامک نقطہ نظر سے بیٹھ کے دیکھنا شروع کر دیتے ہیں، جی. اور اس وجہ سے آپ لوگ صرف ایک ہی جگہ پہ اٹیک کرتے ہیں. نہیں سر ویسا نہیں، دیکھیے اور میں ہاں بائبل جی، بھی پڑھتا میں نے ہوں. بتا دیا بائبل، میں آپ کو بتا دیا آپ کیوں کرتے ہیں. کیونکہ آپ لوگوں کا جو اللہ ہے اس کے پاس روح بھی نہیں ہے. آپ ٹرینٹی کو سمجھ ہی کیسے سکتے ہیں نہیں جب آپ کو روح کا ہی نہیں علم، جبکہ محمد کو روح کا علم نہیں تھا. قرآن میں محمد صاحب خود کہتے ہیں کہ مجھے نہیں پتا روح کسے کہتے ہیں کیونکہ اللہ نے میرے کو بتایا نہیں. اچھا تو جی جب روح کا ہی آپ کو علم نہیں ہے اور بائبل میں روح کے بغیر گاڈ ہی نہیں ہے تو اٹ ڈزنٹ میک اینی سینس کہ آپ اللہ کو سمجھ سکیں. آپ اللہ کو سمجھ نہیں سکتے. آپ کا اللہ کچھ بھی نہیں کر سکتا، وہ بول بھی نہیں سکتا، کچھ نہیں کر سکتا، کیونکہ اگر اس کا بولنا آپ ثابت کر لیں تو قرآن کا اللہ جو ہے وہ آگ ہے. جی ہے نا آگ؟ نہیں ہے سر. آگ نے کہا تھا نا، کیا آگ نے کہا تھا؟ آگ نے کہا تھا میں تمہارا رب ہوں. اچھا یہ تو سر میرا اللہ جو چاہے وہ بنے گا، جیسا اب فرسٹ پیج میں اللہ جو چاہے وہ بنے گا. کیا بولا آپ نے؟ اللہ ارے جو واہ، چاہے یہ گا وہ بنے صحیح گا. ہے. اللہ جو چاہے گا وہ کرے گا سر. دیکھیے آگ سے نہیں آواز آئی، اللہ جو آگ اللہ چاہے نہیں گا ہے. وہ بنے گا. آپ نے بولا ہے اللہ جو چاہے گا وہ بنے گا. اللہ بے شک جو چاہے وہ کر بھی سکتا ہے، بن بھی سکتا ہے سر، مگر اللہ کبھی ہائے انسان اوکے، نہیں بنے گا سر. ختم سمجھ رہے ہیں تھینک بات؟ یو. ختم. جی تو مسئلہ اللہ ہی ختم میاں، ہو گیا فرحان ہاں، بھائی. جی تو اللہ میاں انسان نہیں بن سکتے. نہیں، انسان کیوں بنیں گے سر؟ اگر میں دکھا دوں کہ اللہ میاں انسان بنے تو بتا دیجئے سر. اگر دکھاؤں تو کیا کریں گے؟ بتائیے سر، پھر کیا اس کو مطلب پڑھوں ہے؟ گا میں. جب آپ بتائیں گے پھر میں اس تو کو اس پڑھوں کا گا. مطلب ہے اللہ انسان بنتا ہے نا. نہیں سر،
देखिए सर, अब हम अल्लाह की हिकमत हम नहीं जानते, जैसा कि यहाँ पर एक मैं आपको चीज बताऊं, क्योंकि सर देखिए हम तो ये भी मानते हैं ओल्ड टेस्टामेंट भी पहले आई थी और न्यू टेस्टामेंट भी आई थी। यार हम आप कुछ नहीं मानते हैं, आप फिर ओल्ड और न्यू में आ ओल्ड गए। और न्यू का साहिल साहब अच्छा कहाँ है सर, बताइए ना। ये देखें। हेलो जी सर। हाँ फरहान हाँ भाई, दलीप भाई बोलिए। जी हाँ मैं ये बोल रहा हूँ, जब आप लोग यार बाइबिल, ओल्ड टेस्टामेंट, न्यू टेस्टामेंट सबको मानते हो तो फिर उन पे सवाल कैसे उठा लेते हो यार? नहीं, वो चेंज हो गई ना सर। सी वो चेंज हो गई है, हम उठाते हैं लेकिन वो मेरे पास चेंज हो फिर गई क्या है। मानते मेरे हो? पास है, मैं बताता हूँ मैंने फिर कहाँ क्या change हुई। मानते हो भाई? मैंने यही प्रोफेसी की तो थी कम ना से कम कि जब ये तो हम मत बोलो ना कि मानते हैं हम। जी जब हम बेशक हम सर नाजिल हुई तो मानते हैं, बगैर और ये नहीं यार मानते कि वो ये है। फरहान छोड़ दो, जी मुझे पता है, मैं जब भी आप मेरे से बात करोगे, मैं प्रोफेसी पहले कह चुका हूँ, जहाँ पे आप आर्गुमेंट अच्छा, लूज इसका मतलब करोगे बताइए वहां सर। पे आप कहोगे कि मैं वो चेंज हो गया। अच्छा, अच्छा तो आप आई prophecy सॉ करते माई हैं लॉर्ड, सर? यार सुन करके सुन लो ना अब जरा। आई सॉ माई लॉर्ड इन द मोस्ट ब्यूटीफुल फॉर्म, he addressed to me by my name, and I replied, at thy service, my lord. He asked, who do angel near my presence dispute? And I replied, I do not know. He asked me 3 times. Then I saw him put the palm of his hand between my shoulder blades, so that I experienced the coolness of his fingers between my nipples. जी जी तो मोहम्मद साहब ने अल्लाह को देखा, जी और किस तरीके से देखा? जी किस तरीके से देखा है सर? एज ए परफेक्ट मैन। नहीं, कहाँ है सर परफेक्ट मैन, कहाँ है बताइए। सर उंगलियां किसकी हैं, हाथ नहीं किसका सर, है? वो तो अल्लाह भी बताता है, अल्लाह के हाथ है, मगर अल्लाह के किसी के जैसे हाथ नहीं है सर। वो सोच भी नहीं सकता वैसे हाथ है। वो मोहम्मद साहब के सामने मतलब किस आप तरीके से मानते है? हाथ है अल्लाह के? सर बेशक अल्लाह खुद कुरान में बोल रहे हैं अल्लाह के हाथ है, मगर कोई उसको जज नहीं कर सकता कैसे है। वो कैसे भी होंगे सर? अल्लाह के तो अल्लाह सुनता भी है। क्या अल्लाह को हम अच्छा। इंसानों के साथ थोड़ी बना देंगे? नहीं बना सकते ना सर। कान ये है तो कुरान में मतलब? वाज़ेह तौर पे आ गया, अल्लाह को कोई तो अल्लाह किसी के के जैसा कान बना ही भी नहीं है? सकता। एक मिनट फरहान भाई, अल्लाह के कान भी है कि सिर्फ हाथ लेके बैठा है अल्लाह? सर ये बात थोड़ी अगर तमीज से आप करेंगे तो बहुत अच्छी बात हो जाएगी। नहीं मैं अब अच्छे नहीं से नहीं प्लीज आगे। नहीं यार, नहीं नहीं बात करने का यार थोड़ा हद आपका है। लहजा आप चेंज कर लीजिए। अल्लाह हाथ अच्छा लेके चलिए, बैठा मैं है जी, वही बता रहा हूँ। अच्छा बैठे हैं, अच्छा भाई सुन लो। हालांकि हालांकि अक्सर जो मुसलमान है वो अल्लाह से तू से ही बात करते हैं, लेकिन क्योंकि फिर भी आपको आपकी तो वजह से वो प्लुरैलिटी में आ हाँ जाता है, तो लिहाजा आप नहीं कह सकते जी अल्लाह को। लेकिन बहरहाल ये जो कि कनाडा में हाँ रहते हैं, इनको नहीं पता इस बात का। हाँ जी हाँ, नहीं यार हमारे वहाँ ए अल्लाह तू कितना करीम है, ए जी अल्लाह तू कितना रहीम है, जी तू बोलते हैं, तू। जी जी और इनको मेरी बात से जो है ये कह रहे हैं कि मैं यानी बेइज्जती कर रहा हूँ। फरहान भाई अजीब है यार, अब इंडिया नहीं में रहे नहीं। नहीं सर देखिए वो बात अलग है। आप जिस तरह से बोले क्या अल्लाह अच्छा इस बैठा है ले तरीके से लेकर, दुआ मांगते क्या नहीं मांगते? ए अल्लाह तू करीम है, ए अल्लाह जी तू बेशक रहीम है, मानते हैं सर। वो तू बात देने करने वाला का है। वो लहजा अलग है सर। ये जिस तरीके से आप बोले तू हैं तू क्या लहजा हाथी कौन सा लेकर अच्छा बैठा होता है है? एक मिनट, मैं फरहान तू से तेरे से बात करूं अगर मैं, जी तो अच्छा लगेगा तुझे? नहीं सर बेशक बुरा लगेगा। तो लेकिन अल्लाह के लिए हर कोई तू से बात करता है। तो क्या अल्लाह यहाँ से बोल रहे हैं कि तू से मुझसे बात नहीं करो और मुझे बुरा लगेगा? नहीं, आपको जो बोल रहे हो ना कि तू तू से बात करना आपको मेरे लिए पसंद नहीं आ रहा या अपने लिए जी पसंद नहीं आ रहा है, जी लेकिन अल्लाह के लिए तो तू आप सुन रहे हो। जी सर सुन रहे हैं। तो अल्लाह अल्लाह सर यहाँ कहाँ बता रहे हैं कि अल्लाह तो मैं बोल जब रहे हैं कि बोल रहा तू से हूं बात कि मत करो। मैं एक मैं मिनट तो एक चीज सुना था सर, मैं एक चीज सुना था एक कि मिनट फरहान भाई, जी एक मिनट रुको। मैं कह रहा हूं कि जब अल्लाह को तू बोलने से कोई प्रॉब्लम नहीं है, जी तो जब मैंने आपसे ये कहा कि क्या अल्लाह सिर्फ हाथ लेके बैठा है, तो इसमें मैंने क्या गलत बात कर दी भाई? सर मैं बताता हूँ, आप जिस टॉन्ट में बोले हैं सर वो गलत है। समझ गए आप बात? अरे जी यार ये तो हद हो गई यार, ये किसी को भी आप ये कोई भी बात पे आप बोल दोगे ये ब्लास्फेमी है, नहीं ये ब्लास्फेमी मैं थोड़ी बोल रहा हूँ आप सर गुस्ताखी ब्लास्फेमी है। है। नहीं सर मैं नहीं बोल रहा हूँ ब्लास्फेमी है। मैं बोल रहा हूँ आप गुस्ताखी है ना ये? नहीं सर आप जिस तरीके से बोले हैं वो बराबर गलत है सर। समझ रहे हैं बात? अरे यार आप अच्छा मेरी बोलिए बात बेशक सुनो अल्लाह भाई। बैठा है। मैं ये आप जिस तरीके से बोले हैं सर, क्या अल्लाह सिर्फ हाथ ही लेके बैठा है? समझ रहे हैं बात को? हेलो अच्छा मैं अच्छे से बोलता हूँ। हेलो फरहान भाई, क्या अल्लाह के कान भी है कि सिर्फ हाथ लेके बैठे हैं अल्लाह तो कुर्सी देखिए पे? सर अल्लाह बेशक सुनता है, बट उसके कान इंसानों के जैसे कान नहीं है सर। अल्लाह बेशक नहीं सुनता है, कान है देखता क्या है। वो पूछ रहा हूँ मैं। जी कान है? अब वो अल्लाह को मालूम सर। अल्लाह तो सुनता है वो मालूम, अब क्या है वो अल्लाह को मालूम सर। हम इस हाथ है चीज पे करके नहीं आप जा मान सकते। रहे हो ना? जी एक मिनट फरहान भाई, एक मिनट सुनो। हम्म, आप कह रहे हो हाथ तो है, जी
मैं पूछा कान है या नहीं है? हाँ है। ये मैं नहीं पढ़ा सर, इसको मैं आपको पढ़ के बता दूंगा। जैसे हम देखिए सर, जैसा बाइबल बोलती है खुदा अल्लाह जो है, फिर बाइबल पे आ ईश्वर जो गए। है, मैं चीज बता रहा हूँ नहीं बता रहा हूँ सर, जैसा बोलती है गॉड इज नॉट अ मैन, तो हम भी वही मानते हैं सर। बाइबल जो अरे बोलती है भाई गॉड इज मैं नॉट अ मैन, बाइबल हम भी को वही नहीं मानते मानता हूँ, मुझे मत बोलिए बाइबल का, मैं हैं। आपसे सवाल कर रहा हूँ अरे सुनो, प्लीज। अरे सुनो, हाँ अरे साहिल भाई हाँ काम की बात बोल रहे हैं फरहान गाजी भाई कि जो बाइबल बोलती है वही हम भी मानते हैं। जी हाँ। हाँ, जो सुने बाइबल नहीं क्या? बोलती है वो मानते इसके पहले कि आप नहीं सुने शायद, इसके पहले मैं क्या बोला था, जो बाइबल में हैं। अच्छा कुरान से है वो हम बराबर मानते हैं। हाँ, जो बस समझ रहे हैं? अबे यार ये क्या बात हुई, बाइबल में कुरान से कुछ नहीं हो सकता, कुरान में बाइबल से हो सकता है। अच्छा तो ऐसा बाइबल में बोलते कुरान हैं। से नहीं होता, जो चीज पहले लिखी हुई है, जी जी जो जी चीज पहले लिखी हुई है, जी। वो कैसे बाद में लिखी हुई चीज से हो तो सकती सर है? ओल्ड टेस्टामेंट से क्या तो जो जीसस ने चीज कॉपी अच्छा किया है? जो अच्छा अच्छा, रुको चीज रुको रुको बाद में रुको लिखी रुको हुई है रुको। उसने किसी को कॉपी करना है। अच्छा हाँ अच्छा एक मिनट एडम, एक मिनट जी। एडम। फरहान भाई हम्म, आपने कहा अल्लाह के हाथ जी है ना? जी। क्या अल्लाह के कान है? सर ये पढ़ के मैं बताऊंगा। बेशक अल्लाह सुनता तो है, बट हाँ उसके ऐसे कान नहीं है जैसे इंसान के हैं। अल्लाह की अच्छा उंगलियां लेकिन हैं, बेशक हैं सर। उंगलियां हैं, अच्छा बेशक है। जी। सर है, सर है सर। वो नहीं मालूम सर, वो फॉर्म देखिए है सर, ना हमारे यार, में सर। क़यामत के दिन में अल्लाह के सर के अलावा कुछ नहीं बचेगा, लिखा जी हुआ है। जी सर, बट अल्लाह का चेहरा इंसान है। जैसा नहीं है सर। सुनो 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 सुनो, एक मिनट साहिल भाई। हाँ गालिब अच्छा भाई। मैं ये पूछ लूं, फरहान भाई अल्लाह पे लैपटॉप है? अल्लाह पे क्या लैपटॉप है? क्या सर? नहीं नहीं एक मिनट, मजाक नहीं। सर अल्लाह पे मजाक लैपटॉप के है? तौर पे अगर जाना है तो सर मैं बेशक मजाक मैं भी बहुत अच्छा कर सकता हूँ। फिर नहीं नहीं बात मजाक के तौर एक पे मिनट, मजाक घर नहीं, घर तक मजाक बात नहीं। चली जाएगी सर, वो बता रहा हूँ। नहीं अगर आप फरहान भाई मजाक के वैसे तौर पे नहीं। बात अच्छा करना चाहते हैं तो मेरा मजाक भी अच्छा आप एक सहन मिनट। करने के लिए तैयार हो जाइए फिर। हाँ ठीक है, सुनो सुनो फरहान जी भाई, नहीं वैसा नहीं, मैं नहीं बता रहा मेरी हूँ भाई, समझ। अगर मजाक करना है तो बेशक आ जाइए। गालिब साहब आप तो गालिब है ना, आइए हम गालिब गालिब नहीं खेलते हैं, आ जाइए। एक मिनट गालिब भाई को थोड़ी देर के लिए रोकिए यार, जी मैं तो मेरे बीच में मेरे इनको इल्म मत के लिए उठिए पूछ बोलिए रहा सर, हूँ। क्योंकि यहाँ पर देखिए बात 1 to 1 होगी। अगर 3 से करना है तो फिर जैसा हाँ ये तरीके से बात कर रहे हैं मैं भी उस तरीके से बात करने रेडी अच्छा हूँ सर, सुन जैसा लो आप। ना यार, जी फरहान भाई सुन लो ना। जी बोलिए। अल्लाह का चेहरा है। अल्लाह का है सर, बट इंसान कैसा नहीं है, मैं 100 बार बोल दिया आपको। मैं वो नहीं पूछ रहा हूँ ना आपसे कि इंसानों जैसा है या किस जैसा है, जी मैं सिर्फ पूछ रहा हूँ अल्लाह का चेहरा है सर, अच्छा नूर है हाथ हो जी, गए। अल्लाह का नूर है। नहीं यार चेहरे का पूछ रहा हूँ, आप नूर बोल रहे हो। सर है सर, चेहरा नूर है, समझे आप बात को? नूर कैसा होता भाई, चेहरा नूर कैसा होता? अब कैसा नहीं होता सर, बराबर होता। कैसे? अब नूर देखिए जो है जैसे वो जैसा मूसा लाइट अलैहि कैसे सलाम को, चेहरा जैसा होगा? मूसा, एक मिनट सर मैं बता कुरान से ही बताऊंगा। मूसा अलैहि सलाम ने अल्लाह को बोला कि अल्लाह मुझे दिखा। अल्लाह ने बोला कि मूसा तुम मुझे नहीं देख सकते। तो उन्होंने बोला एक अल्लाह तेरी तजल्ली, अल्लाह ने बोला तजल्ली दिखाऊंगा उस पहाड़ पे, उस तरफ मुड़ जाओ। अब अल्लाह ने तजल्ली दिखाई, अल्लाह का नूर दिखाया तो वो बेइश हो गए। समझ रहे हैं सर? जी तो ये चीज है, अल्लाह के नूर को सर कोई देख नहीं सकता। हाँ ऐसा है, अरे हुजूर भाई जी एक मिनट, यार अल्लाह अल्लाह का के हाथ नूर है। को, एक सेकंड, अल्लाह के नूर को तो मूसा ने देखा, नहीं सर बेहोश हो गए वो। बेहोश हो गए। जी ओके यार, साहिल साहब ये जरा पढ़ते हैं मिलके, यहाँ पे जी देखते हैं कि कौन बोल रहा है और कौन बात कर रहा है। जी When मूसा saw a fire, मैं मूसा खुद डाल रहा हूँ क्योंकि ये मूसा है, कुरान आयत में नहीं लिखा हुआ। जी जब मूसा ने आग देखी तो उसने अपने घरवालों से कहा आप जरा यहाँ ठहरिए, मुझे आग नजर आ रही है ताकि मैं ले आऊं तुम्हारे लिए इसमें से कोई अंगारा जी या इस आग से कोई रहनुमाई। यार मुझे बताएं, आग से रहनुमाई कैसे मिल सकती है? आग से सर कैसा नहीं मिलती सर रहनुमाई? कैसे मिल सकती है सर? क्योंकि आप एक पहाड़ के ऊपर चढ़ेंगे और वहां पे एक पहाड़ की चोटी के ऊपर आपने आग देखी है और आप जी आग की तरफ जा रहे हैं आग से रहनुमाई लेने, कैसे लेंगे? कैसे लेंगे सर? जी, आपकी क्या आग काम में नहीं आती? आप खाना किस पे बनाते हैं सर? ये आप खाना बनाने के लिए जा रहे हैं, आप नहीं, जिस जगह पे जो बैठे भी हैं रहनुमाई अपनी बीवी के साथ, अपनी जी, फैमिली के साथ, लाइट यहाँ पे के आपके पास लिए आग भी है, जी यहाँ पे आपके पास सारा कुछ है, आप खाना शाना भी बनाते हैं, सारा कुछ करते जी हैं, आप यहाँ रह रहे हैं, जी आप पहाड़ी के ऊपर जा रहे हैं क्योंकि आपने एक आग देखी है, उस आग से रहनुमाई कैसे लेंगे? आप मुझे जरा ये समझाएं, अब आग से रहनुमाई कैसे लेंगे? ये आपके हाथ में दिया चिराग नहीं है जिसे आप लेके जा रहे हैं, वो जी आपके पास बेशक पहले से मौजूद है, तो जी वो जो आग पहाड़ी के ऊपर जल रही है उससे रहनुमाई कैसे मिलेगी? अब ये बेशक पहले से कहाँ है सर वो लिखे हुआ, जिसने आप जो आप अभी सर बोल आग रहे नजर हैं? आ रही है ना, कहाँ है जब सर? उसने आग देखी। जी उन्होंने आग देखी, उनके पास पहले से मौजूद नहीं थी सर।
ये और जो भाईजान हेलो, मूसा जी अपनी बीवी और बच्चों के साथ हैं, वो जी खाना नहीं खाते क्या? कच्चा कच्चा गोश्त खाते थे, उनके पास कुछ नहीं है। हम्म, हेलो भाईजान, वो मिस्र के शहजादे थे, जी इस वक्त वो पार इधर आ चुके हैं, बीवी बच्चे उनके पास हो चुके हैं। भाई जी मुझे उनके बारे में बात कर रहा हूँ, जी। उनके पास आग भी थी, खाना भी था, अच्छा, सब आप कुछ ये था। अज्यूम कर रहे हैं ना सर, उनके पास आग भी थी, सब थी, बस उस टाइम पे थी आग। अस्तगफिरुल्लाह, अस्तगफिरुल्लाह, अस्तगफिरुल्लाह। हम्म, यार ये इस यार किस्म की फरहान भाई जलेबियां कॉमन होती हैं नहीं जलेबी की बात जिसको नहीं के सर, उस टाइम पर जिसकी थी वजह उनके से पास आग। जिसकी वजह से मुझे लगता है कि देयर इज अ बिग प्रॉब्लम कि जस्टिफाई करने को इन चीजों में आप लोग का लेवल जो है ना वो कुछ और हो जाता है। अच्छा डू यू अंडरस्टैंड व्हाट आई एम सेइंग? नहीं सर, आप कि जिस जो तरह से बातों को जस्टिफिकेशन जिस पलटाते हैं, तरीके से आप नहीं नहीं एक प्रेजेंट मिनट, करते हैं आप ना, जो नहीं आप भी जिस तरह को बात पलटा कर जो प्रेजेंट करते हैं सर, वो फिर एक अलग ही चीज होता है, क्योंकि अच्छा सर एक समझने के लिए मिनट फरहान भाई, जी एक मिनट फरहान भाई, जी मूसा अलैहिस्सलाम जो है, हजरत जी मूसा अपने जी बीवी बच्चों के साथ है, जी ठीक है, जी। तो उनके पास खाने पीने का कुछ था या नहीं था? अब इसमें तो हम सर, इसमें हम जज थोड़ी कर सकते हैं कि इनको देख के क्या क्या था या था। यार, भूखे थे क्या वो लोग अरे सर वो तो जब वहां खा आए रहे थे? थे सर, वो खा रहे थे, उसमें हम नहीं बोल रहे हैं नहीं थी, तो वही बट एडम बोल जिस रहा है ना कि मकाम की उनके बात पास, हो रही है एक उसका मिनट, देखिए ना सर। हाँ तो वही एडम बोल रहा है ना कि उनके पास ऑलरेडी खाने पीने का सामान था, वो जी आग भी रही होगी, जी वही यार एडम बोल रहा है। तूर जी पहाड़ के नीचे ही उनका वादी में घर था और उनको पता है ये तूर पहाड़ है, जी तो ऐसा कोई बात नहीं, आप अपनी तफसीरें पढ़ लीजिएगा। जी इस आयत में ये एक बहुत बड़ा मसला है, आप ऐसा कीजिएगा, घर जाइएगा, इसके ऊपर रिसर्च कीजिएगा, क्योंकि आपको फिर नहीं पता, आप ऐसा डिफेंस दे रहे हैं जो कि बनता नहीं है। तो प्लीज थोड़ा सा डिफेंस के लिए ना अपने स्कॉलर्स को पढ़ लिया करें पहले। जी आगे चलते हैं। जी अब मूसा जी जो है ना वो जी आग के पास आ गए, जी तो आग के पास जब आए तो आग में से नदा आई, ए मूसा, जी ओ मूसा, या मूसा, हम्म इन्नी अना रब्बू का, मैं जी तुम्हारा परवरदिगार हूँ, जी चुनाचा अपनी जूतियां उतार दो, जी क्योंकि इस वक्त तुम मुकद्दस वादी तव्वा में हो। जी ये वही तूर तूर वादी आ गई, जी तूर का पहाड़ आ गया, जी ठीक है। अब यहाँ पे आग भी नजर आ गई, मूसा जी को रोशनी भी नजर आ गई। जी ये आग कैसी है इसके लिए आपको पढ़ना पड़ेगा कुछ और, लेकिन अब आग में से आवाज आ रही है, जी मूसा को एक खास जगह तक जाना पड़ा है, जी अल्लाह मियाँ जी खुद उसको कहीं और पे आवाज नहीं दी है, जी एक आग में से आवाज आई है। जी। मुझे बताएं कि अल्लाह कौन है? अल्लाह आग, नहीं, अल्लाह आग नहीं सर, अल्लाह आग में से बोल रहे हैं, अल्लाह समझ रहे हैं सर, अल्लाह आवाज आ रही है आग में आग से में बोल से। रहे हैं, जी तो आग में से अल्लाह आग आग में आवाज से आ हुए, रही बोल है। रहे हैं। तो अल्लाह आग हुए ना, आग में से नहीं बोल रहे नहीं हैं तो हुए अल्लाह सर, आग हुए। नहीं आग नहीं हुए आग सर, में से आग में मतलब से आग के अंदर से आवाज ना। आ रही है। अब जैसा फोन अरे में सर, भाई, मैं बात एक बताता मिनट एक हूँ, मिनट एक मिनट मैं एग्जांपल फरहान देता भाई हूँ सर, रुको, एक मिनट सर। रुको तो सही, एक सवाल फोन, तो हम समझ लो। किसी को फोन करते हैं, फोन में से हम बोलते हैं भाई मैं बोल रहा हूँ, थोड़ी ये बात हो गई कि भाई मैं फोन बन गया हूँ, समझ रहे हैं बात को। ओके, लेकिन बात यह है जी कि उस जमाने में फोन नहीं था, और ये जो जी सैटेलाइट कम्युनिकेशन जो है ना ये मूसा जी को नहीं पता था। जी और अगर आपके पास फोन और सैटेलाइट कम्युनिकेशन ना हो, तो जी अगर आग में से आवाज आएगी तो आप क्या कहेंगे? दिस इज माई गॉड, दिस इज हु इज, फायर इज स्पीकिंग टू मी, आग मेरे से कलाम कर रही है। तो वहां पे पहले अल्लाह ही ने बोल दिया कहा सर। मैं तुम्हारा अल्लाह हूँ, जी अल्लाह जी ने कहा है ना मैं तुम्हारा अल्लाह हूँ। जी मैं क्या तुम्हारा कहा? अल्लाह बोल रहा हूँ, समझ रहे हैं बात की। यहाँ पर देखिए सर, आप चीज अगर पढ़ेंगे तो समझ आ जाएगी आपकी बात को। क्या समझ आ जाएगी? जी पढ़िए। इन्नी हाँ बेशक, इन्नी बेशक, अना जी मैं जी रब्बू का तुम्हारा खुदा हूँ। जी और मैं क्यों, और तुम अब मेरी जूतियां उतार दो क्योंकि तुम मुकद्दस मुकाम पे हो, मैं यहाँ पे मौजूद हूँ। क्योंकि जी आगे लिखा हुआ है, क्या लिखा हुआ है? जी रिमूव योर शूज, तुम्हारे अपने जूते उतार दो। क्यों जी जूते उतार दूं? क्यों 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 जी क्यों क्यों? क्योंकि अल्लाह तो यहाँ पे है ही नहीं, ये तो टेलीफोन था। नहीं हम्म, नहीं, जूते उतारो क्योंकि मैं यहाँ पे हूँ, ये मुकद्दस है, ये जी जगह मुकद्दस है, जूते उतारो, तुम अल्लाह के जी हजूर में खड़े हो। जी दिस इज व्हाट अल्लाह इज सेइंग, जी। ये अब कह रहा है देखिए अल्लाह। सर, जी एक मिनट मैं आपको जी और एक बता दूं। जैसा कि सर अब आप ये मत कह दीजिए कि भाई वहां से ये मत करिए सर, एग्जांपल देने के लिए कहीं ना कहीं कूदना पड़ता है, तो सबसे एग्जांपल के लिए बता रहा हूँ। कुरान में से, हदीस में से एग्जांपल दें और कहीं से नहीं। क्यों सर डर रहे हैं आप? क्योंकि सर आप जिस जगह पे जाते हैं ना वहां पे फिर मुझे जाना पड़ेगा। जी प्रॉब्लम यही है, चैनल वो नहीं है, यहीं जी पे रहें। सर डरिए मत, थोड़ा एग्जांपल देखने में सर मतलब क्या है फरहान सर, यार कुरान। भाई, एक मिनट एक रुकिए सर, मिनट एक मिनट, फरहान कुरान का भाई, एग्जांपल देने के लिए आप हदीस में जाना स्टैंड पड़ेगा। अलोन, सर जैसा आप हदीस का एग्जांपल था, हदीस
को समझाने के लिए तफसीर जा रहे थे, तो मैं भी वैसे ही सर, जिस तरह से मेरे को समझाना आएगा मैं वैसा समझाऊंगा ना सर। भाईजान समझ गए बात को? जिस इस्लामिक किताब को सोच कर आप के मानते समझाएं। नहीं ना उधर ना जाए, नहीं जहाँ मैं पे मानता हूँ मानते ना हैं वहां पे सर, रहें। उतरी थी बोलकर मैं मानता हूँ। फिर जो वहां पे लिखा है वो मानना, बेशक सर, जो कुरान से जो कॉन्ट्रडिक्ट करेगी जो वो हम ना ना मानेंगे। ना ना कुरान के मुताबिक जो वहां लिखा है वो मानना पड़ेगा अगर उस किताब में जाओगे तो। जी बेशक मानेंगे सर। एवरी डॉट एवरी टिटल, जी नहीं तो उधर मत जाओ। अब देखिए सर, फरहान यहाँ पर भाई, बोल रहे हैं कि इंडीड योर लॉर्ड इज वन सेंट कमांडमेंट, वो हम मान लेते हैं, खुदा एक है। ओके, समझ रहे 10 हैं सर? कमांडमेंट या- दिखा दो मुझे, 10 जी, कमांडमेंट कुरान में दिखा दो प्लीज। 10 कमांडमेंट्स मुझे कुरान में दिखाओ। अगर दिखा दिया तो सर चलो दिखाओ 10 कमांडमेंट, 10 की 10 कमांडमेंट मुझे कुरान में जी। दिखाना। सेम सर, सेम नहीं है, वो तो चेंज होगी ना सर। सेम नहीं समझ रहे हैं बात? मैंने जाना है वहां पे लेकिन एक मिनट, वो चेंज हो मैं गई। समराइज करता हूँ क्या? एक